मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। आम तौर उप्पर एह् समां उत्सव दा होंदा ऐ। जगह-जगह मेले लगदे न, धार्मिक पूजा-पाठ होंदे न। कोरोना दे इस संकट काल च लोकें च उमंग ते ऐ, उत्साह बी ऐ, पर साढ़े सभनें दे मनै गी छूही जा नेहा अनुशासन बी ऐ। बड्डे इक रूपै च दिक्खेआ जा तां बसनीकें च जिम्मेदारी दा एहसास बी ऐ। लोक अपना ध्यान रखदे होई, दूएं दा ध्यान रखदे होई अपने रोजमर्रा दे कम्म बी करा करदे न। मुल्खा च होआ'रदे हर आयोजन च जिस चाल्ली दा सबर ते सादगी इस बारी दिक्खी जा करदी ऐ, ओह् पैह्लें कदें नेईं दिक्खी गेई। गणेशोत्सव बी कुतै ऑनलाइन मनाया जा'रदा ऐ, तां मती हारी थाह्रें उप्पर इस बारी पर्यावरण दे अनुकूल गणेश जी दी प्रतिमा बी स्थापत कीती गेई ऐ। साथियो, अस बड़ी बारीकी कन्नै जेकर दिखगे तां इक गल्ल पक्क गै साढ़े ध्याना च औग। साढ़े पर्व ते पर्यावरण, इ'नें दौनें दे बिच इक बड़ा डूंह्गा रिश्ता रेहा ऐ। जित्थै इक बक्खी साढ़े पर्वें ते पर्यावरण ते कुदरत दे कन्नै मिलियै जीन जीने दा सनेहा छप्पे दा होंदा ऐ, तां दूई बक्खी केई सारे पर्व कुदरत दी राखी लेई मनाए जंदे न। जि'यां बिहार दे पच्छमी चंपारण च सदियें थमां थारू आदिवासी समाज दे लोक 60 घैंटें दे लॉकडाउन जां उं'दे गै लफ्जें च आखचै तां 60 घैंटें दे बरना दा पालन करदे न। कुदरत दी राखी लेई बरना गी थारू समाज ने अपनी परंपरा दा हिस्सा बनाई लैता ऐ ते सदियें थमां बनाए दा ऐ। इस दौरान ना ते कोई ग्रां च औंदा ऐ ते ना गै कोई अपने घरै थमां बाह्र निकलदा ऐ। ते लोक मनदे न, जेकर ओह् बाह्र निकले जां कोई बाह्रा आया, ते उं'दे औने-जाने कन्नै, लोकें दी रोजमर्रा दी गतिविधियें कन्नै नमें रुक्ख-बूह्टें गी नुकसान होई सकदा ऐ। बरना दी शुरुआत च भव्य तरीके कन्नै साढ़े आदिवासी भ्राऽ-भैन पूजा-पाठ करदे न ते ओह्दी समाप्ति उप्पर आदिवासी परंपरा दे गीत, संगीत, नाच रज्जियै ओह्दे कार्यक्रम बी होंदे न। साथियो, इ'नें दिनें ओणम दा पर्व बी धूमधाम कन्नै मनाया जा'रदा ऐ। एह् पर्व चिंगम म्हीने च औंदा ऐ। इस दौरान लोक किश नमां खरीददे न, अपने घरें गी सजांदे न, पूकलम बनांदे न, ओणम सादिया दा नंद लैंदे न। बक्ख-बक्ख चाल्ली दे खेढ ते प्रतियोगितां बी होंदियां न। ओणम दी धूम ते अज्ज दूर दरेडे विदेशें तगर जाई पुज्जी ऐ। अमरीका होऐ, यूरोप होऐ जां खाड़ी मुल्क होन, ओणम दी खुशी तुसें गी हर कुतै मिली जाग। ओणम इक अंतर्राश्ट्री उत्सव बनदा जा करदा ऐ। साथियो, ओणम साढ़ी राई-बाई कन्नै जुड़े दा पर्व ऐ। एह् साढ़ी ग्रामीण अर्थव्यवस्था लेई बी इक नमीं शुरुआत दा समां होंदा ऐ। करसानें दी शक्ति कन्नै गै ते साढ़ा जीवन, साढ़ा समाज चलदा ऐ। साढ़े पर्व करसानें दी मेहनत कन्नै गै रंग-बिरंगे बनदे न। साढ़े अन्नदाता गी, करसानें दी जीवनदायिनी शक्ति गी ते वेदें च बी बड़ा गौरवपूर्ण रूप कन्नै नमन कीता गेआ ऐ। ऋग्वेद च मंत्र ऐ, "अन्नानां पतये नमः, क्षेत्राणां पतये नमः", यानी अन्नदाता गी नमन ऐ, करसान गी नमन ऐ। साढ़े करसानें कोरोना दे इस कठन हालात च बी अपनी ताकत गी साबत कीता ऐ। साढ़े मुल्खै च इस बारी खरीफ दी फसल दी बुआई पिछले ब'रे दे मुकाबले 7% मती होई ऐ। मुंजी दी रोपाई इस बारी लगभग 10%, दालां लगभग 5%, मुट्टे अनाज, कोर्स सीरियल लगभग 3%, ऑयल सीड्स लगभग 13%, कपाह् लगभग 3% मती बोई गेई ऐ। में एह्दे लेई मुल्खै दे करसानें गी बधाई दिन्ना, उं'दी मेहनत गी नमन करना। मेरे प्यारे देशवासियो, कोरोना दे इस समें च मुल्ख केई मोर्चें पर कन्नो-कन्नी लड़ा करदा ऐ, पर एह्दे कन्नै-कन्नै गै केई बारी मनै च एह् बी सोआल औंदा रेहा ऐ जे इन्ने लम्मे समें तगर घरें च रौह्ने दे कारण मेरे लौह्के-लौह्के बाल मित्तरें दा समें कि'यां लंघदा होग? ते इस्सै थमां में गांधीनगर दी चिल्ड्रन यूनिवर्सिटी, जेह्ड़ी दुनिया च इक बक्खरी चाल्ली दा प्रयोग ऐ, भारत सरकार दे महिला ते बाल विकास मंत्रालय, शिक्षा मंत्रालय, भलेआं लौह्के-लौह्के ते मझालटे उद्योगें सरबंधी मंत्रालय, इ'नें सभनें दे कन्नै मिलियै अस बच्चें आस्तै केह् करी सकने आं, एह्दे उप्पर मंथन कीता, चिंतन कीता। मेरे लेई एह् बड़ा सुखद हा, लाभकारी हा, की जे इक चाल्ली कन्नै एह् मेरे लेई बी किश नमां जानने दा, नमां सिक्खने दा मौका बनी गेआ। साथियो, साढ़े चिंतन दा विशे हा खडौने ते खास करियै भारती खडौने। असें इस गल्ला पर मंथन कीता जे भारत दे बच्चें गी नमें-नमें खडौने कि'यां मिलन, भारत खडौने दे उत्पादन दा बड्डा केंद्र कि'यां बनै। उ'आं में मन की बात सुना'रदे बच्चें दे माता-पिता थमां माफी मंगना, की जे होई सकदा ऐ उ'नेंगी हून एह् मन की बात सुनने दे परैंत खडौनें दी नमीं-नमीं फरमाइश सुनने दा शायद इक नमां कम्म सामनै आई जाग। साथियो, खडौने जित्थै गतिविधि गी बधाने आह्ले होंदे न, तां खडौने साढ़ी आसें तांह्गें गी उड़ान दिंदे न। खडौने छड़ा मन गै नेईं बहलांदे, खडौने मन बनांदे बी हैन ते मकसद गढ़दे बी हैन। में कुतै पढ़ेआ जे खडौने दे सरबंधै च गुरुदेव रविंद्रनाथ टैगोर होरें आखेआ हा जे बेहतरीन खडौना ओह् होंदा ऐ जेह्ड़ा अधूरा होऐ। ऐसा खडौना जेह्ड़ा अधूरा होऐ ते बच्चे मिलियै खेढ-खेढ च उसी पूरा करन। गुरुदेव टैगोर होरें आखेआ हा जे जिसलै ओह् लौह्के हे तां अपनी कल्पना कन्नै घरै च मिलने आह्लें सम्यानें थमां गै अपने दोस्तें दे कन्नै अपने खडौने ते खेढ बनांदे होंदे हे। पर इक दिन बचपन दे ओकड़े मौज मस्ती कन्नै भरोचे दे पलें च बड्डें दा दखल होई गेआ। होआ एह् हा जे उं'दा इक साथी, इक बड्डा ते खूबसूरत जनेहा विदेशी खडौना लेइयै आई गेआ। खडौने गी लेइयै इतरांदे होई उन सभनें साथियें दा ध्यान खेढ थमां मता खडौने उप्पर रेही गेआ। हर कुसै दे आकर्षण दा केंद्र खेढ नेईं रेहा, खडौना बनी गेआ। जेह्ड़ा बच्चा कल्लै तगर सभनें दे कन्नै खेढदा हा, सभनें कन्नै रौंह्दा हा, घुली-मिली जंदा हा, खेढ च डुब्बी जंदा हा, ओह् हून दूर रौह्न लगी पेआ। इक चाल्ली कन्नै बाकी बच्चें कन्नै फर्को-फर्की दी भावना ओह्दे मनै च बेही गेई। मैंह्गे खडौने च बनाने लेई किश बी नेईं हा, सिक्खने लेई किश बी नेईं हा। यानी के इक आकर्शक खडौने ने इक उत्कृष्ट बच्चे गी कुतै दबाई दित्ता, छपैली दित्ता, मरझाई दित्ता। इस खडौने ने पैसे दा, संपत्ति दा, जरा बड़प्पन दा प्रदर्शन करी लैता, पर उस बच्चे दी रचनात्मक भावना गी बधने ते संवरने थमां रोकी दित्ता। खडौना ते आई गेआ, पर खेढ खत्म होई गेआ ते बच्चे दा खिड़ना बी गुआची गेआ। इस करियै गुरुदेव आखदे हे जे खडौने ऐसे होने लोड़चदे जेह्ड़े बच्चे दे बचपन गी बाह्र आह्नन, ओह्दी रचनात्मकता गी सामनै आह्नन। बच्चें दे जीवन दे बक्ख-बक्ख पैह्लुएं उप्पर खडौने दा जेह्ड़ा असर ऐ, इस पर राश्ट्री शिक्षा नीति च बी बड़ा ध्यान दित्ता गेआ ऐ। खेढ-खेढ च सिक्खना, खडौने बनाना सिक्खना, खडौने जित्थै बनदे न, उत्थें दे दौरे लाना, इ'नें सभनें गी पाठ्यक्रम दा हिस्सा बनाया गेआ ऐ। साथियो, साढ़े मुल्क च मकामी खडौनें दी बड़ी सग्गोसार रिवायत रेही ऐ। केई प्रतिभाशाली ते कुशल कारीगर न जेह्ड़े शैल खडौने बनाने च म्हारत रखदे न। भारत दे किश खेतर टॉय क्लस्टर यानी खडौने दे केंद्र दे रूपै च बी विकसित होआ करदे न। जि'यां कर्नाटक दे रामनगरम च चन्नापट्टना, आंध्र प्रदेश दे कृष्णा च कोंडापल्ली, तमिलनाडु च तंजौर, असम च धुबरी, उत्तर प्रदेश दा वाराणसी, केई ऐसी थाह्रां न, केई नांऽ गिनाई सकने आं। तुसें गी एह् जानियै हैरानी होग जे खडौने दा कुल संसारी उद्योग 7 लक्ख करोड़ रपेऽ कोला बी बद्ध ऐ। 7 लक्ख करोड़ रपेऽ दा इन्ना बड्डा कारोबार, पर भारत दा हिस्सा ओह्दे च बड़ा घट्ट ऐ। हून तुस सोचो जे जिस राष्ट्र कोल इन्नी विरासत होऐ, परंपरा होऐ, बन्न-सबन्नता होऐ, युवा आबादी होऐ, क्या खडौने दे बाजार च ओह्दी हिस्सेदारी इन्नी घट्ट होनी असेंगी खरा लग्गग के? जी नेईं। एह् सुनने दे बाद तुसेंगी बी खरा नेईं लग्गग। दिक्खो साथियो, खडौने दा उद्योग बड़ा व्यापक ऐ। गृह उद्योग होऐ, लौह्के ते भलेआं लौह्के उद्योग होन, MSMEs होन, एह्दे कन्नै-कन्नै बड्डे उद्योग ते निजी उद्यमी बी एह्दे दायरे च औंदे न। इसी अग्गें बधाने लेई मुल्ख गी मिलियै मेह्नत करनी होग। हून जि'यां आंध्र प्रदेश दे विशाखापट्टनम च श्रीमान CV Raju न, उं'दे ग्रां दे एतिकोपका खडौने इक समें च बड़े मशहूर हे। इं'दी खासियत एह् ही जे एह् खडौने लकड़ी कन्नै बनदे हे ते दूई गल्ल एह् जे इ'नें खडौने च तुसें गी कुतै कोई एंगल जां कोण नेईं मिलदा हा। एह् खडौने हर तरफा गोल आकार दे होंदे हे। इस्सै करियै बच्चें गी सट्ट लग्गने दी बी गुंजाइश नेईं होंदी ही। सी.वी. राजू होरें एती कोपका खडौने लेई हून अपने ग्रां दे कारीगरें दे कन्नै मिलियै इक चाल्ली कन्नै नमां अभियान शुरू करी दित्ता ऐ। बेहतरीन मयार दे एती कोपका खडौने बनाइयै सी.वी. राजू होरें मुकामी खडौने दी गुआची गेदी गरिमा गी वापस आह्नी दित्ता ऐ। खडौने दे कन्नै अस द'ऊं चीजां करी सकने आं। अपने गौरवशाली अतीत गी अपने जीवन च फ्ही उतारी सकने आं ते अपने सनैह्री भविक्ख गी बी संवारी सकने आं। में अपने स्टार्टअप मित्तरें गी, साढ़े नमें उद्यमियें गी आखना, "Team up for toys." आओ, मिलियै खडौने बनाचै। हून सभनें लेई लोकल खडौने आस्तै वोकल होने दा समें ऐ। आओ, अस अपने युवाएं लेई किश नमें किस्म दे खरे मयार आह्ले खडौने बनाने आं। खडौना ओह् ऐ जेह्दी मौजूदगी च बचपन खेढ़ै बी, खिलखिलाए बी। अस अनेक खडौने बनाचै जेह्ड़े पर्यावरण दे बी अनुकूल होन। साथियो, इस्सै चाल्ली हून कंप्यूटर ते स्मार्टफोन दे इस जमाने च कंप्यूटर गेम्स दा बी बड़ा रिवाज ऐ। एह् गेम्स बच्चे बी खेढदे न, बड्डे बी खेढदे न। पर इं'दे बी जिन्ने गेम्स होंदे न, उं'दी थीम्स बी मती हारियां बाह्रै दियां गै होंदियां न। साढ़े मुल्ख च इन्ने विचार न, इन्ने कॉन्सेप्ट्स न, बड़ा सग्गोसार साढ़ा इतिहास रेहा ऐ। क्या अस उं'दे पर गेम्स बनाई सकने आं? में देसै दे युवा हुनर गी आखना, तुस भारत च बी गेम्स बनाओ ते भारत दे बी गेम्स बनाओ। आखेआ बी जंदा ऐ, "Let the games begin." तां चलो, खेढ शुरू करने आं। साथियो, आत्मनिर्भर भारत अभियान च वर्चुअल गेम्स होन, खडौने दा सैक्टर होऐ, सभनें बड़ी म्हत्तव आह्ली भूमिका निभानी ऐ ते एह् मौका बी ऐ। जिसलै अज्जै थमां 100 ब'रे पैह्ले असहयोग आंदोलन शुरू होआ हा, तां गांधी जी होरें लिखेआ हा जे असहयोग आंदोलन देशवासियें च आत्मसम्मान ते अपनी शक्ति दा एहसास कराने दी इक कोशिश ऐ। अज्ज जिसलै अस मुल्खा गी आत्मनिर्भर बनाने दी कोशिश करा करने आं, तां असें पूरे आत्मविश्वास दे कन्नै अगड़े बधना ऐ। हर खेतर च मुल्ख गी आत्मनिर्भर बनाना ऐ। असहयोग आंदोलन दे रूपै च जेह्ड़ा बीं बोएआ गेआ हा, उसी हून आत्मनिर्भर भारत दे बोढ़ दे बूह्टे च तब्दील करना साढ़ी सभनें दी जिम्मेदारी ऐ। मेरे प्यारे देशवासियो, भारतीयें दे इनोवेशन ते सोल्यूशन देने दी समर्था दा लोहा हर कोई मनदा ऐ ते जिसलै समर्पण भावना होऐ, संवेदना होऐ, तां एह् शक्ति असीम बनी जंदी ऐ। इस म्हीने दी शुरुआत च मुल्खै दे युवाएं दे सामनै इक ऐप इनोवेशन चैलेंज रक्खेआ गेआ। इस आत्मनिर्भर भारत ऐप इनोवेशन चैलेंज च साढ़े युवाएं बधी-चढ़ियै हिस्सा लैता। करीब 7000 प्रविष्टियां आइयां। ओह्दे च बी करीब-करीब दौं तिहाई ऐप्स टायर 2 ते टायर 3 शैह्रें दे युवाएं बनाए न। एह् आत्मनिर्भर भारत आस्तै मुल्खा दे भविक्ख लेई बड़ी गै शुभ सारत ऐ। आत्मनिर्भर ऐप इनोवेशन चैलेंज दे नतीजे दिक्खियै तुस पक्क गै प्रभावत होगे। बड़ी जांच-परख दे बाद बक्ख-बक्ख श्रेणियें च लगभग 2 दर्जन ऐप्स गी अवार्ड बी दित्ते गे न। तुस पक्क गै इ'नें ऐप्स दे बारे च जानो ते उं'दे कन्नै जुड़ो। होई सकदा ऐ तुस बी ऐसा किश बनाने लेई प्रेरित होई जाओ। इं'दे च इक ऐप ऐ कुटुक्की किड्स लर्निंग ऐप। एह् लौह्के बच्चें लेई इक ऐसा गल्लबात आह्ला ऐप ऐ जेह्दे च गाने ते क्हानियें दे राहें गल्लें-गल्लें च गै बच्चे गणित, विज्ञान च मता किश सिक्खी सकदे न। एह्दे च गतिविधियां बी हैन, खेढ बी हैन। इस्सै चाल्ली इक माइक्रो ब्लॉगिंग प्लेटफार्म दा बी ऐप ऐ। एह्दा नांऽ ऐ कू, KOO, कू। एह्दे च अस अपनी मातृभाशा च टैक्स्ट, वीडियो ते ऑडियो राहें अपनी गल्ल रक्खी सकने आं, गल्लबात करी सकने आं। इस्सै चाल्ली चिंगारी ऐप बी युवाएं च बड़ी लोकप्रिय होआ 'रदी ऐ। इक ऐप ऐ आस्क सरकार। एह्दे च चैट बोट राहें तुस गल्लबात करी सकदे ओ ते कुसै बी सरकारी योजना दे बारे च स्हेई जानकारी हासल करी सकदे ओ, ओह् बी टैक्स्ट, ऑडियो ते वीडियो त्रौनें तरीकें कन्नै। एह् तुं'दी बड़ी मदाद करी सकदा ऐ। इक होर ऐप ऐ स्टैप सैट गो। एह् फिटनेस ऐप ऐ। तुस किन्ना चले, किन्नी कैलोरीज बर्न कीतियां, एह् सारा स्हाब एह् ऐप रखदा ऐ ते तुसें गी फिट रौह्ने लेई प्रोत्साहित बी करदा ऐ। में एह् किश गै मसालां दित्तियां न। केई होर ऐप्स ने बी इस चैलेंज गी जित्तेआ ऐ। केई बिजनेस ऐप्स न, गेम्स दियां ऐप्स न, जि'यां Is Equal To, Books and Expense, Zoho Workplace, FTC Talent। तुस इं'दे बारे च नैट्ट उप्पर सर्च करो, तुसें गी बड़ी जानकारी मिलग। तुस बी अग्गें आओ, किश इनोवेट करो, किश लागू करो। तुं'दे जतन, अज्जा दे लौह्के-लौह्के स्टार्टअप्स कल बड्डी-बड्डी कंपनियें च तब्दील होङन ते दुनिया च भारत दी पंछान बनङन। ते तुस एह् निं भुल्लेओ जे अज्ज जेह्ड़ी दुनिया च बड़ी बड्डी-बड्डी कंपनियां नजरी औंदियां न, एह् बी कदें स्टार्टअप होंदियां हियां। प्यारे देशवासियो, साढ़े इत्थै दे बच्चे, साढ़े विद्यार्थी अपनी पूरी समर्थ दस्सी सकन, एह्दे च बड़ी बड्डी भूमिका न्यूट्रिशन दी बी होंदी ऐ, पोषण दी बी होंदी ऐ। पूरे मुल्खा च सितंबर म्हीने गी पोषण माह, न्यूट्रिशन मंथ दे रूपै च मनाया जाग। नेशन ते न्यूट्रिशन दा बड़ा डूंह्गा सरबंध होंदा ऐ। साढ़े इत्थै इक खुआन ऐ, "यथा अन्नम तथा मन्नम", यानी जनेहा अन्न होंदा ऐ, नेहा गै साढ़ा मानसिक ते बौद्धिक विकास बी होंदा ऐ। माहिर आखदे न जे बच्चे गी गर्भ च ते बचपन च जिन्ना खरा पोषण मिलदा ऐ, उन्ना गै खरा ओह्दा मानसिक विकास होंदा ऐ ते ओह् सेह्तमंद रौंह्दा ऐ। बच्चें दे पोषण लेई बी उन्ना गै जरूरी ऐ जे मां गी बी पूरा पोषण मिलै। ते पोषण जां न्यूट्रिशन दा मतलब छड़ा इन्ना गै नेईं होंदा जे तुस केह् खा करदे ओ, किन्ना खा करदे ओ, किन्नी बारी खा करदे ओ। एह्दा मतलब ऐ जे तुं'दे शरीर गी किन्ने जरूरी पोषक तत्व, न्यूट्रिएंट्स, मिला करदे न। तुसें गी आयरन, कैल्शियम मिला करदे न जां नेईं? सोडियम मिला करदा ऐ जां नेईं? विटामिन्स मिला करदे न जां नेईं? एह् सब्भै न्यूट्रिशन दे बड़े म्हत्तवपूर्ण पैह्लू न। न्यूट्रिशन दे इस आंदोलन च लोकें दी शमूलियत बी बड़ी जरूरी ऐ। लोकें दी भागीदारी गै इसगी कामयाब बनांदी ऐ। पिछले किश ब'रें च इस दिशा च मुल्ख च बड़े जतन कीते गे न। खास करियै साढ़े ग्राएं च इसी लोकें दी भागीदारी कन्नै जन आंदोलन बनाया जा'रदा ऐ। पोषण सप्ताह होऐ, पोषण माह होऐ, इं'दे राहें मती कोला मती जागरूकता पैदा कीती जा'रदी ऐ। स्कूलें गी जोड़ेआ गेआ ऐ, बच्चें लेई प्रतियोगितां होन, उं'दे च जागरूकता बधै, एह्दे लेई बी लगातार जतन जारी न। जि'यां क्लास च इक क्लास मॉनिटर होंदा ऐ, उस्सै चाल्ली न्यूट्रिशन मॉनिटर बी होऐ। रिपोर्ट कार्ड आह्ला लेखा न्यूट्रिशन कार्ड बी बनै, इस्सै चाल्ली दी बी शुरुआत कीती जा'रदी ऐ। पोषण माह, न्यूट्रिशन मंथ दे दौरान माई गॉव पोर्टल उप्पर इक फूड एंड न्यूट्रिशन क्विज बी आयोजित कीती जाग ते कन्नै गै इक मीम कंपटीशन बी होग। तुस आपूं शमूलियत करो ते होरनें गी बी प्रेरित करो। साथियो, जेकर तुसें गी गुजरात च सरदार वल्लभ भाई पटेल दे स्टैच्यू ऑफ यूनिटी जाने दा मौका मिले दा होग ते कोविड दे बाद जेल्लै ओह् खु'ल्लग ते तुसें गी जाने दा मौका मिलग, तां उत्थै इक अनोखे किस्मै दा न्यूट्रिशन पार्क बनाया गेआ ऐ। खेढ-खेढ च गै न्यूट्रिशन दी शिक्षा नंद प्रमोद कन्नै उत्थै पक्क गै दिक्खी सकदे ओ। साथियो, भारत इक बड्डा मुल्क ऐ। खान-पान च केई सारी बन्न-सबन्नतां न। साढ़े मुल्क च छे बक्ख-बक्ख ब्हारां होंदियां न। बक्ख-बक्ख इलाकें च उत्थें दे मौसम दे स्हाबें बक्खरियां-बक्खरियां चीजां पैदा होंदियां न। इस करियै एह् बड़ा गै म्हत्तवपूर्ण ऐ जे हर इलाके दे मौसम, उत्थें दी मुकामी रुट्टी ते उत्थें पैदा होने आह्ले अन्न, फल, सब्जियें दे मताबक इक पोशक, सत्तदार खाने-पीने दी योजना बनै। हून जि'यां मिलेट्स, मुट्टे अनाज, रागी ऐ, ज्वार ऐ, एह् बड़े फायदेमंद पोशक आहार न। इक भारती कृषि कोश त्यार कीता जा'रदा ऐ। एह्दे च हर इक जिले च केह्-केह् फसल होंदी ऐ, उं'दी न्यूट्रिशन वैल्यू किन्नी ऐ, एह्दी पूरी जानकारी होग। एह् तुं'दे सभनें लेई बड़े कम्म दा कोश होई सकदा ऐ। आओ, पोषण माह च सत्तदार खुराक ते सेह्तमंद रौह्ने लेई अस सभनें गी प्रेरित करचै। प्यारे देशवासियो, जंदे दिनें जेल्लै अस अपना अजादी आह्ला ध्याड़ा मना करदे हे, उसलै इक दिलचस्प खबर उप्पर मेरा ध्यान गेआ। एह् खबर साढ़े सुरक्षा बलें दे द'ऊं जांबाज किरदारें दी। इक ऐ सोफी ते दूई विदा। सोफी ते विदा भारती फौज दे कुत्ते न, डॉग्स न, ते उ'नेंगी Chief of Army Staff Commendation Cards कन्नै सम्मानित कीता गेआ ऐ। सोफी ते विदा गी एह् सम्मान इस करी मिलेआ ऐ की जे इ'नें अपने मुल्ख दी राखी करदे होई अपनी जिम्मेदारी बखूबी नभाई ऐ। साढ़ी फौजें च साढ़े सुरक्षा बलें दे कोल ऐसे किन्ने गै ब्हादर कुत्ते न, डॉग्स न, जेह्ड़े मुल्ख लेई जींदे न ते मुल्ख लेई अपना बलिदान बी दिंदे न। किन्ने गै बम्ब धमाकें गी, किन्नी गै आतंकवादी साजिशें गी रोकने च ऐसे कुत्तें ने बड़ी अहम भूमिका नभाई ऐ। किश समें पैह्लें मिगी देसै दी सुरक्षा च कुत्तें दी भूमिका दे बारे च बड़े विस्तार कन्नै जानने गी मिलेआ। केई किस्से बी सुने। इक कुत्ते बलराम ने 2006 च अमरनाथ यात्रा दे रस्ते च बड़ी मात्रा च गोला बारूद तुप्पी कड्ढेआ हा। 2002 च डॉग्स भावना ने आईईडी खोजेआ हा। आईईडी कड्ढने दे दौरान आतंकवादियें धमाका करी दित्ता ते कुत्ते शहीद होई गे। द'ऊं-त्रै ब'रें पैह्ले छत्तीसगढ़ दे बीजापुर च सीआरपीएफ दा खोजी कुत्ता क्रैकर बी आईईडी धमाके च शहीद होई गेआ हा। किश दिन पैह्लें गै तुसें शायद टीवी उप्पर इक बड़ा भावुक करने आह्ला दक्ख बी दिक्खेआ होग, जेह्दे च बीड पुलस अपने साथी कुत्ते रॉकी गी पूरे सम्मान दे कन्नै खीरी विदाई देआ करदी ही। रॉकी ने 300 कोला मते मामलें गी सुलझाने च पुलस दी मदाद कीती ही। कुत्तें दी आपदा प्रबंधन ते बचाऽ अभियानें च बी बड़ी बड्डी भूमिका होंदी ऐ। भारत च ते राश्ट्री आपदा प्रतिक्रिया बल, एनडीआरएफ, ने ऐसे दर्जनें कुत्तें गी खास सिखलाई दित्ती दी ऐ। कुतै भुंचाल आने उप्पर, इमारत डिग्गने उप्पर, मलबे च दबोए दे जींदे लोकें गी तुप्पी कड्ढने च एह् कुत्ते बड़े माहिर होंदे न। साथियो, मिगी एह् बी दस्सेआ गेआ ऐ जे भारती नस्ल दे कुत्ते बी बड़े शैल होंदे न, बड़े सक्षम होंदे न। भारती नस्लें च मुंधोल हाउंड न, हिमाचली हाउंड ऐ, एह् बड़ी गै खरी नस्लां न। राजा पलायम, कन्नी, चिप्पी पराई ते कोम्बाई बी बड़ी शानदार भारती नस्लां न। इ'नेंगी पालने च खर्चा बी बड़ा घट्ट होंदा ऐ ते एह् भारती म्हौल च ढले दे बी होंदे न। हून साढ़ी सुरक्षा एजेंसियां बी इ'नें भारती नस्ल दे कुत्तें गी अपने सुरक्षा दस्ते च शामिल करा दियां न। पिछले किश समें च फौज, सीआईएसएफ, एनएसजी ने मुधोल हाउंड कुत्तें गी सिखलाई देइयै डाग स्क्वाड च शामिल कीता ऐ। सीआरपीएफ ने कोम्बाई कुत्तें गी शामिल कीता ऐ। भारती कृषि अनुसंधान परिषद बी भारती नस्ल दे कुत्तें उप्पर शोध करा करदी ऐ। मकसद इ'यै ऐ जे भारती नस्लें गी होर बेहतर बनाया जाई सकै, होर उपयोगी बनाया जाई सकै। तुस इंटरनेट उप्पर इं'दे नांऽ सर्च करियै इं'दे बारे च जानो। तुस इं'दी खूबसूरती, इं'दी खासियतां दिक्खियै र्हान होई जागे। अगली बारी जिसलै बी तुस कुत्ता पालने दी सोचो, तुस पक्क गै इं'दे चा गै कुसै भारती नस्ल दे कुत्ते गी घर आह्नो। आत्मनिर्भर भारत जिसलै जन मन दा मंत्र बना गै करदा ऐ, तां कोई बी खेतर एह्दे शा पिच्छे कि'यां छुट्टी सकदा ऐ? मेरे प्यारे देशवासियो, किश दिनें परैंत 5 सितंबर गी अस शिक्षक दिवस मनागे। अस सब्भै जेल्लै अपने जीवन दी कामयाबियें गी, अपनी जीवन यात्रा गी दिक्खने आं, तां असेंगी अपने कुसै ना कुसै शिक्षक दा चेता पक्क गै औंदा ऐ। तेजी कन्नै बदलदे समें ते कोरोना दी इस विपदा दी घड़ी च साढ़े शिक्षकें दे सामने बी समें दे कन्नै बदलाव दी इक बड्डी चुनौती लगदी ऐ। मिगी खुशी ऐ जे साढ़े शिक्षकें इस चुनौती गी ना छड़ा स्वीकार कीता, सगुआं उसी मौके च बदली बी दित्ता ऐ। पढ़ाई च तकनीक दा बद्ध कोला बद्ध इस्तेमाल कि'यां होऐ, नमें तरीकें गी कि'यां अपनाचै, छात्रें दी मदाद कि'यां करचै, एह् साढ़े शिक्षकें सैह्जता कन्नै अपनाया ऐ ते अपने विद्यार्थियें गी बी सखाया ऐ। अज्ज मुल्ख च हर जगह किश ना किश नमियां काढां होआ करदियां न। शिक्षक ते छात्र मिलियै किश नमां करा करदे न। मिगी यकीन ऐ जे जिस चाल्ली कन्नै मुल्खा च राश्ट्री शिक्षा नीति दे राहें इक बड्डा बदलाव होन जा'रदा ऐ, साढ़े शिक्षक एह्दा बी लाह् छात्रें तगर पुजाने च अहम भूमिका अदा करङन। साथियो, ते खास करियै मेरे शिक्षक साथियो, ब'रे 2022 च साढ़ा मुल्क अजादी दे 75 ब'रें दा पर्व मनाग। अजादी दे पैह्ले नेकां ब'रें तगर साढ़े मुल्का च अजादी दी जंग, ओह्दा इक लम्मा इतिहास रेहा ऐ। इस दौरान मुल्क दा कोई कोना ऐसा नेईं हा जित्थें अजादी दे मतवालें अपनी जिंदुएं दे बलिदान नेईं दित्ते होन, अपना सब किश त्यागी नेईं दित्ता होऐ। एह् बड़ा गै जरूरी ऐ जे साढ़ी अज्जै दी पीढ़ी, साढ़े विद्यार्थी अजादी दी जंग, साढ़े देसै दे नायकें थमां वाकफ रौह्न, उसी उन्ना गै मसूस करन। अपने जिले थमां, अपने इलाके च अजादी दे आंदोलन दे समें केह् होआ, कि'यां होआ, कु'न शहीद होआ, कु'न किन्ने समें तगर देसै लेई जेल च रेहा, एह् गल्लां साढ़े विद्यार्थी जानङन तां उं'दे व्यक्तित्व च बी एह्दा असर नजरी औग। एह्दे लेई केई सारे कम्म कीते जाई सकदे न, जिं'दे च साढ़े शिक्षकें दी बड़ी बड्डी जिम्मेदारी ऐ। जि'यां तुस जिस जिले च ओ, उत्थें सदियें तगर जेह्ड़ी अजादी दी जंग चली, क्या उ'नें अजादियें दी जंग च उत्थै कोई घटना घटियां न? इसी लेइयै विद्यार्थियें थमां शोध करोआई जाई सकदी ऐ, उसी स्कूल दे हत्थै नै लिखे दे अंक दे रूप च त्यार कीता जाई सकदा ऐ। तुं'दे शैह्रा च अजादी दे आंदोलन कन्नै जुड़ी दी कोई थाह्र होऐ तां छात्र-छात्राएं गी उत्थै लेइयै जाई सकने आं। कुसै स्कूल दे विद्यार्थी एह् धैया करी सकदे न जे ओह् अजादी दे 75 ब'रें च अपने इलाके दी अजादी दे 75 नायकें उप्पर कविता लिखङन, नाट्य कथा लिखङन। तुं'दे जतन देसै दे ज्हारें लक्खें गुमनाम नायकें गी सामनै आह्नङन, जेह्ड़े देसै लेई जिये, जेह्ड़े देसै लेई खपी गे, जिं'दे नांऽ समें दे कन्नै भुल्ली गेदे न। ऐसे महान व्यक्तित्वें गी जेकर अस सामनै आह्नगे, अजादी दे 75 ब'रें च उ'नेंगी चेता करगे, तां उ'नेंगी सच्ची श्रद्धांजलि होग। ते जिसलै 5 सितंबर गी शिक्षक दिवस मना करने आं, तां में मेरे शिक्षक साथियें गी पक्क गै गुजारिश करगा जे ओह् एह्दे लेई इक म्हौल बनान, सभनें गी जोड़न ते सब्भै मिलियै जुटी जान। मेरे प्यारे देशवासियो, मुल्क अज्ज जिस विकास जातरा पर चला करदा ऐ, एह्दी कामयाबी सुखद तां गै होग जिसलै हर इक देशवासी एह्दे च शामिल होऐ, इस जातरा दा जातरी होऐ, इस पथ दा पथिक होऐ। इस करी एह् जरूरी ऐ जे हर इक देशवासी सेह्तमंद र'वै, सुखी र'वै ते अस मिलियै कोरोना गी पूरी चाल्ली कन्नै हराचै। कोरोना तां गै हरग जिसलै तुस सुरक्षित रौह्गे, जिसलै तुस 2 गज दी दूरी, मास्क जरूरी, इस धैये दा पूरी चाल्ली कन्नै पालन करगे। तुस सब्भै सेह्तमंद र'वो, सुखी र'वो। इ'नें शुभकामनाएं दे कन्नै अगली मन की बात च फ्ही मिलगे। मता-मता धन्नवाद। नमस्कार।